तो आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके भोजपुरी दर्द भरा सैड सॉन्ग एक नंबर के मीटर बा भैया। बस नया म्यूजिक बनवा के आप फीलिंग करके गा देता नहीं भैया तो गाना 100% वायरल होगी भैया। एकदम दिल से बताओ तनी। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाह, रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मनपसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गए बानी एकदम निश्चिंत रही। रहुआ जैसन मीटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के गाना मिल जाए भैया। काहे कि हम हर तरह के मीटर लिखेनी, हिंदी में, भोजपुरी में, ट्रैक पर, नया सॉन्ग। रुआ कोनो प्रकार के मीटर लिखवाओ बा बेहिचक संपर्क कर सकिला। नंबर हम अपन दे दिले बानी। और कहल चाहे आपकी चैनल पर अगर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। देखिए आज के मीटर कैसे गाओ बाटे। एगो लड़का के दर्द मिलल बाटे, प्यार में धोखा मिलल बा। देखी गई बाटे डॉक्टर साहब के लगे का कहताटे। मिलल बाई डॉक्टर साहेब मोहब्बत में गम जी, मिलल बाई डॉक्टर साहेब मोहब्बत में गम जी, जहरिया के सुई दे दी जियब नहीं हम जी, जहरिया के सुई दे दी जियब नहीं हम जी। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी हो और उम्मीद करता नहीं मुखड़ा हुआ सबके पसंद आयल होई। अगर ये मुखड़ा पसंद बा, फूल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। तो रुआ बेहिचक फ़ोन चाहे व्हाट्सअप कर सकीले। और वीडियो पसंद आए भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए भैया तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। हर तरह के मीटर चैनल पर रुआ के मिली, हर रोज़ 3-4 गो वीडियो हम डालीला।